जरूर बीनणी री बहन ही है फोन पर। मरजाणी आप तो आपरो घर छोड़ पीरे बैठी है और इने और खराब करे। कुण है बीनणी फोन पर? फोन पर कुण मावे? इतो तो फोन है, कुण है फोन पर? फोन कीरो है? जीजी है। और थारी या जीजी कठे और रेवे कोनी के बीजी, जिको दिन भर थारे सागे फोन पर लाग्योड़ी रेवे। कणे ही पूछ लो, मैसेज कीरो है बीनणी, जीजी रो है, वॉइस कॉल कीरो है बीनणी, जीजी रो है, वीडियो कॉल कीरो है बीनणी, जीजी रो है। अरे जीजी है या कोई चिंचड़ है? कुण चपड़ चपड़ करे? सासू है और कुण हुवे? अब आएगा मजा। ओ जीजी जी, क्या तो थे अठे आ जाओ, क्या इने बठे बुला लो, जिको ई फोनड़े ने थोड़ी सांस मिले। टू टू कई करो, मैं बोलूं जिकी समझ में कोनी आवे की? मारी जीजी को करे to to, phone cut गयो। अब डरती भागे किने, पाछो लगा बिने फोन, मैं बताऊं बिने। के बात है बीनणी? दोनों सासू बहू ये स्पीकर कियां तेज कर राख्यो है? के बात है? बात क्या है बापूजी, आ है नी थोड़ी पौत्र वधू। हाँ है नी बेटा, बिल्कुल है भाई, 100 टका है, क्यों कोनी? पर क्या क्या? कई करण ने, कई केवण ने, ईरे कने टाइम कठे है बापूजी? दिन भर फोन पर लाग्योड़ी रेवे आपरी बी बहन सागे, जिकी खुद तो आपरो घर खराब करर पीरे में बैठी है और ईरो और खराब करण ने लाग री है। आइए, आइए। अब आएगा मजा। राम राम सा जी। हाँ, राम राम जी, राम राम। सगी जी को मुंडो डालडा घी में फूल्योड़ी पूड़ी जियां फूल्योड़ो है। जणे मन लागे म्हासूं राम राम करे कोनी, नहीं करे तो वा, म्हारे कठे अड़ी है, मैं ही कोनी करूं। लो म्हाने म्हारो कमरो बता दो, सामान धमान रख र पछे हथाई कर लेवां। मरे तेरी ने, थारो कमरो? हाँ, सगी जी से म्हारी फोन पे बात हुई, सगी जी बोले थे अठे आ जाओ, इत्तो सुणता ही मैं फोन काट दियो और सीधी आ गई अठे, सीधी आ गई अठे। अरे साजी चिंता ना करो, 2-3 दिन खातर ही आई हूँ, ए वास्ते बैग छोटो सो लाई हूँ। हाँ? अरे साजी थे को जियां है नी, हाँ। इसा इंसान मैं तो भाई पहली बार देख्या है। अरे बीनणी बेटा, मैं अने ठेठ हूँ देखतो आ रियो हूँ, तू काने बुलाई है फेताळ ने? अरे बापूजी, मैं बुलाई कोनी, ए दोनों फोन पर लाग्योड़ी, जणे मैं रीस में फोन खोस र कह्यो। ओ जीजी जी, क्या तो थे अठे आ जाओ, क्या इने बठे बुला लो, जिको ई फोनड़े ने थोड़ी सांस मिले। और आ धमकी। मार्या रे भाई, परसंग्या को टाबरियो रह गयो, छोरी जात रह गई, कवाई के? भाई इंगा गूंगा गेला और भोजायां सगां गी बणे कोनी, सगा सगी बांडे गेवड़ा, तो कवाई किने? तो अब बापूजी? तो क्या लाडी, 1-2 दिन झेलो बा। मैं तो डर गई। ओके। थोड़ी देर बाद। मारे तेरी ना, बीनणी कियां दौड़ती आवे, घर में कोई how आ गयो क्या? ए बीनणी, ब्रेक दिखा, ब्रेक दिखा। क्या बात है? बापूजी, घरे चालो जल्दी। मारे तेरी ने, जल्दी चालो। अरे, इसो क्या हो गयो? बापूजी, अबार है नी। ए के पूर पहर रखा है तू, फिट छोरी है, जींस टी शर्ट पहरया कर, लागी फूटरी। पड़े जींस टी शर्ट, ए पहरण कोन दे सूट ही, ए खाली साड़ियां ही पहरो। थाने मन मुताबिक कोई कपड़ा पहरण दे कोनी, फोन पे थाने कोई बात करण दे कोनी, बाजार थाने कोई जावण दे कोनी, खर्चो थाने कोई करण दे कोनी, तो करण दे काई है थाने? तू रो ना, मैं 2-3 दिन खातर आई तो थारे वास्ते ही तो आई हूँ। थारो तो काटो काढ़ री जासूं, अन सबने सीधा कर दूं, पछे तू कई जियां चालिए। यां जी माड़ो ना कर, मैं तो इसो काम करके जाऊंगी कि थारी सासू आंख में घाल्योड़ी कोनी रड़केगी। देख है तू, आई कां खातर हूं मैं। तर मेरी ना, मरते री ना। इंगो प्लान तो भाई 599 में मोटो है। हाँ बापूजी। अरे बीनणी, मैं देखूं परसंगियां को टाबर है, आपां क्यों कीं कवां, क्यों बिना फालतू मुंडो खोलां। पर नहीं भाई, आंगी टाट मसाला मांगे, आ साची साची सोणी मेरे पा। अरे अब सोणी तो सोणी, चालो, अड़े के ढील है, दो कौआ इने दे द्यां, चाल। हाँ, चालो। थोड़ी देर बाद। मैं इन्हें जींस टी शर्ट पहरण की छूट दे द्यां, चोखी बाजारां में घूमण की छूट दे द्यां, चोखा खर्चा करणा, हाथ में खुला पैसा दे द्यां, और दिन भर फोन पर बातां करे तो रोकां नहीं। ए चार टेंडर थे इंगा पास कराण आया तो। ठीक कह रहे हो क्या? मैं तो डर गई। आमे सामे कांई देखो, मैं सिगली सुण ली और यो ने सब बता दी। हाँ, थाणो इनली बिनली करे बिना जिसो रोवे के? हाँ, और अब बात या है सगी जी, अब सगी जी, अब बेटा, मेरे तो एक बात समझ में नहीं आ रही, आने सगी कूं, का बेटी कूं, का बाई कूं, आने कूं के? आने कीं को बापूजी, आरे कोई फर्क कोनी पड़े। अब थे तो भाई मेरा बेटी जिसा हो, तो थाने बेटी कह ल्यूं बा। अब देख बेटा, बात या है कि ना तो दिन भर फोनां पर बात करनी गलत है, ना मन मुताबिक कपड़ा पहनना गलत है, और ना ही दिन भर खुला खर्चा करना गलत है, और ना ही दिन भर बाजारां में घूमना गलत है। हैं? ए सगळा काम सही कियां बतावे? थे को जिको मैं किसो ही काम गलत को बतावां नी, सो ही क्यों सही है, पर शर्त आ है कि आपको घर कयो करनो चीजे। ओ अड़ा दियो अंकुड़ियो, मन्ने ठा हो। पर घर है जिको। कोई चपड़ चपड़ नहीं है बीच का मायने। अब ठेठ ताई हूँ ही बोलूं, जे अंत में कोई सवाल मन में उत्पन्न होवे तो बोल लिया। और घर कयो करना को मतलब वो है बेटा कि जीवन रे मायने हर बात में, हर काम रे मायने थारा संस्कार संस्कृति राजी होना, थारे ऊपर जिका गार्जियन है, माता पिता, सासू ससुरा, भाई भौजाई, पति, कोई भी चाहिए, वे सब राजी होना। और थारी बैंक रो बैलेंस है जिको, वो चोखो राजी होनो। ए सब जिके काम में, जिकी बात में राजी होवे, तो किसी काम में और किसी बात में किने कोई दिक्कत को आवे नहीं। समझा? और थे जिकी स्कीमां ले रहे हो नी रे खातर, आ स्कीमां का मायने मारो घर कयो कोनी करे नी किले पासों। और जद घर कयो नी करे नी, और फिर भी कोई जिद करे, हूँ तो जासूं रो तो करसूं रो तो लासूं रो तो खासूं, तो बिंगी हालत तो है फिर थारली सी। ऐ झटका खाने की जरूरत कोनी बेटा जी, सगां की बेटी हो तो क्या होयो, फाइल पूरी है म्हां कन थारी। हाँ, मने सब मालूम है कि थारे सासरे के मायने 70 तरह का नाटक हा, जिका थारे बठे एक ही चाल्या कोनी, और चाल्या कोनी जणे के होयो? के होयो बोलो? तो हुयो के? आगी मैं तो। तो के बात को नाम काढ़्यो? तो के बात को नाम काढ़्यो? तो के बात को नाम काढ़्यो? अब टाइम पास ही दोरो कोनी के थारो, कदी बेणां घरे, कदी कठे, कदी कठे, कदी फोनां पर, कदी व्हाट्सएप में, हैं? बोलो दोरो कोनी के? दोरो है, मने सब ठा है, इतना वर्ष कोई धूड़ के मायने को गेरे नी, और ठा थाने भी है। पर थे के है कि हूँ नी गेरो नी। क्यों? क्योंकि वो काम थारो मत ही कर रह गयो, सासरूं थे मत ही आवड़ा रह गया, और मत ही करोड़ो काम भाई रे, एकर गलत हो जावे नी, तो बिंग बाद इंसान है नी नाक सूं कफ फेंक दे, पर हूँ नी गेरे भाई। चलो ना गेरो भाई, बाकी थे आ तो देखो थारी दिव्य दृष्टि सूं कि जिकी हरकतां सूं थारो घर खराब होयो, बा ई हरकतां हूं थे इंगो घर खराब करण लाग रिया हो। अरे एक बार थे थारे जीवन की गाड़ी पर नजर तो घाल के देखो कि बा गाड़ी चालण कियां लाग री है, थारो जीवन रो टाइम पास होण कियां लाग रियो है। बहन रे घरे चुगली चाला करनो, आग लगाणो, भाभी का ताना खाणो, मोहल्ले के मायने चुगली चाला, बे तो बाकी तो बात छोड़ दो, बे तो चलना है फुल प्लेस। और व्हाट्सएप इंस्टाग्राम पर इनलो माल बिनले, बिनलो माल इनले, ए कर करके थारो टाइम पास होण लाग रियो है। गलत कह रहे हो के? के को? बोलो। अरे, ईं खातर थोड़ी आया हो थे संसार के मायने। थारी दुर्गति होण लाग री है नी, थे सोचण क्यों कोनी लाग रिया? हैं? अर जे मांय मांय सोचो, तो आ भी सोचो कि जब थारी हालत इसी हो री है, तो फिर ईं आंगली थे किसी रीत लगा रिया हो? अरे थे खुद सासरे जाऊं जाऊं हो, फेर ही थे इने इसी शिक्षा देण लाग रिया हो, हैं? कुण जाऊं जाऊं है? मैं तो सीधी कोनी जाऊं। सफा कूड़ी बात। कीं झूठ कोनी, साची है आ बात। एकदम कूड़ी बात। साची है। झूठ है। साची है। झूठ है। साची है। ए कूड़ी, ए कूड़ी। साची है, साची है। तो फेर आ माथा में रोज मांग किण खातर भरी जा री है? बोलो, बोलो। कठे ही ना कठे ही थारे मन के मायने भी है, जणी तो भरण लाग रिया हो थे। बात करो। बेटा जी, इयां भोळा मत बणो ना, थारो खुद को जीवन है, इयां लोगां की आंगळियां सूं, थारी खुद की खराब सोच सूं, ये जीवन ने खराब मत करो नी इयां। तो जाणो को चाहूं नी। अरे बीनणी, जे ईं छोरी ने गोडा में लेर ईंगे सिर पर जे कोई सावळ हाथ फेर दे नी है, तो बेटा तो रो रो र कह, मैं सासरे जाऊं, मैं सासरे जाऊं, इतनी धापी बेटी है। आओ, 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 इयां लारे लारे कांई हुओ? देखो तो सही, ओ टोटको है बहुत तकड़ो। कियां? मार रे नी काळजो हेला। जाऊं, जाऊं। जाणो ही पड़ी लाडी, पीरे मांयने के टिंडसिया है। अठे तो थे खाली जीवन भोगण लाग रिया हो। कणी भोजाई रा ताना, कणी आसा पासा धानिया बगानिया बांगा ताना, कणी बे लोग जिका तिरछी तिरछी नजरां ऊं खारा खारा टेढ़ा टेढ़ा देखबो करे और धीमी गति स्यूं बे मां मां शब्द गुणगुणावे, छोड़ रावड़िया, छोड़ रावड़िया, छोड़ रावड़िया। झेल रहे हो इसी बातां, और जे नहीं झेल रहे हो तो बताओ मने। हाँ, तो जिकी इयां सासरा छोड़ छोड़ पीरा में बैठी होवे नी, तो बाने इसी झेलनी पड़े, क्योंकि बाने इयां लागे कि ब्याह है जिको गुड्डा गुड्डी को खेल है, 5 रुपया लागी, भला देख लिया, बाप को राज है, भला देख लियो। चलो भाई, होला थारे तो बाप को राज, म्हारे तो कोनी इत्तो ही। ईं वास्ते थे ईं सूं हमें थोड़ी दूरी बणा राख्या, क्योंकि मने आच्छी तरह ध्यान है कि थारो हमें बठे पीरे के मांयने जी लागे कोनी अकेली को। बा भाभी ताना देवे नी गरमा गरम चमकेदार, जण थे देखो कि कोई दो जणी हुवां तो भाभी ने काबू में कर ल्यां, है नी? जणी थे आंगली लगाण लाग रिया हो, ताकि आ भरीजे, पछे आ म्हारे आड़े नाटक करे और फेर म्हे नाटक करां और आ पहुंचे सीधी थारे कने। फेर भाभी सागे लड़ण ने दो जणी भेळी हो जाते और थारो जी लागणो शुरू हो जाए। है नी? तो थाने बता दूं थारी जाणकारी खातर कि ईं मामले में आ जगह बेली है, ए काकड़िया इत्ता कांवळा कोनी है नी। थारो जी नी लागे तो सासरे कानी मुंडो करो, इयां पीरा में पार को पड़िया करे नी। क्यों बीनणी, गलत कह रहा हूँ क्या? हाँ बापूजी, किरी पार कोनी पड़ी। ए आपरी लड़ दादी, सड़ दादी, नड़ दादी, धड़ दादी, फड़ दादी, कड़ दादी, आ दादी, बा दादी, ठेठ तक किसी दादी री हिस्ट्री उठार देख लो, सब री पार तो सासरे सूं ही पड़ी है। हाँ। हाँ, चलो लाडी। के है, रोवा कूका अर के माहौल बणाया? तू चल लाडी मांयने, अर थे मुंडो करो बीं कानी। चलो। रुक। साजी, 1 मिनट देवो मने। हाँ, ल्यो। थोड़ी देर बाद। साजी, चाहे लोगां री बातां मानो कह लो, चाहे म्हारी सोच खराब कह लो, चाहे कीं भी कह लो, बाकी अब म्हारे सब समझ में आगी के मैं ईं रो नहीं, जाणे अणजाणे में म्हारो जीवन खराब कर री। बाकी अब कोनी करूँ साजी, जणे थारी बीनणी की साड़ी पहन र आई हूँ, सागो लागे जण पाछी पुगा देऊँ। हाँ साजी, अठूं मैं म्हारे पीरे नहीं, सीधी म्हारे घरे ही जासूं। अठूं मैं म्हारे पीरे नहीं, सीधी म्हारे घरे ही जासूं। एकदम सही निर्णय लिया बेटा, ओ एकदम 916 को निर्णय है ओ एकदम। हाँ, राजी रहो, राजी रहो भाई, राजी रहो। रुक छोटी। मैं नहीं, चाहे कोई श्रीमान श्रीमती हो, कदी केरी बातां में आर अपनो घर खराब मत करी बेटा। कम से कम सासरे के प्रति तो हमेशा ही खुद को दिमाग काम में लेई और हमेशा मजबूत रही, क्योंकि जीवन में हमेशा आग लगावण आला ही मिली, इसा समझावण आला कोनी मिलसी। ठीक है साजी। हाँ, ठीक है बेटा, राजी रहो, राजी रहो। हाँ, ठीक है, ठीक है, राजी रहो, राजी रहो भाई। काई बात है बीनणी, काई देख रही है? सागे ही जाए क्या आंगे? नहीं बापूजी, देखूं, जिकी जींस टी-शर्ट पहरावण ने आई, बा खुद साड़ी में जा रही है।